ब्रेकिंग न्यूज़ मीरपुर माथिल मावा से शेयर कई पिया। भाणजी हथरादू ब्लैक मार्केटिंग खिलाफ आबादगारन पारा रैली कढी धरणो हंयो वियो आहे। आबादगारन असिस्टेंट कमिश्नर जी ऑफिस आॾो रैली कढी धरणो हंयो। नोटिस वठी मुलवस माण्हुनि खिलाफ कार्रवाई कई वई है। आबादगारन इहो मुतालबो कयो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कर रहिया आहियूं। मीरपुर माथिल मां भाणजी हथरादू ब्लैक मार्केटिंग खिलाफ आबादगारन जी रैली धरणो। आबादगारन असिस्टेंट कमिश्नर जी ऑफिस आॾो रैली कढी धरणो हंयो आहे। नोटिस वठी मुलवस माण्हुनि खिलाफ कार्रवाई कई वञे। आबादगारन इहो मुतालबो कयो आहे। अहम ख़बर अवां सां शेयर करे रहिया आहियूं। मीरपुर माथिले मां भाणजी हथरादू ब्लैक मार्केटिंग खिलाफ आबादगारन रैली कढी धरणो हंयो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। मीरपुर माथिल मां भाणजी हथरादू ब्लैक मार्केटिंग खिलाफ आबादगारन रैली कढी धरणो हंयो आहे। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ जे रिपोर्टर लतीफ़ वसीर खान। जी लतीफ़ वसीर, अपडेट कजो इन हवाले सां। जी बिल्कुल, घोटकी जिले अंदर यूरिया जेका हड़प थी हुई है। अज मीरपुर माथिल में आबादगारन अब्दुल अजीज कोराई, अकरम मीतलो, अब्बास ऐं मंजूर कोराई जगवाणी में सवें आबादगारन जो भिटाई चौक असिस्टेंट कमिश्नर मीरपुर माथिल जो ऑफिस अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो आहे। उन्हनि इहो मुतालबो कयो आहे जेके हथरादू भाण जी ब्लैक मार्केटिंग कंदा डीलरनि खिलाफ जेको आहे फौरन केस दाख़िल करे उन्हनि खिलाफ कार्रवाई कई वञे। हथरादू जेका आहे ब्लैक मार्केटिंग कई पई वञे। हिन वक़्तु घोटकी जिले अंदर जेका यूरिया आहे उहा जेका 3700 पे मिलण वारी जेका 6000 में भी कोन पे मिले। आबादगार जेके सख्त परेशानी कणक जो फसल तैयार थियो आहे उनमें यूरिया जेका न मिलण जे करे आबादगार ने करोड़ रुपए जे नुक़सान जो ख़दशो आहे। इन वक़्तु घोटकी जिले जे मीरपुर, डेरकी, उबाड़ो, खानपुर मार ये जेके 5 तालुका आहिनि उते आबादगार इंतहाई परेशानी यूरिया कोन पे मिले। ॿिए पासे उन्हनि इहो बि चयो त ही जेके ख़ासि तौर ते डीलर्स आहिनि, यूरिया जा डीलर्स आहिनि, उन सां गॾोगॾु एग्रीकल्चर खाते जे ऑफिसरनि जी गॾियल गठजोड़ आहे। उन सां गॾोगॾु हथरादू जेका आहिनि खोट पैदा कई आहे, जंहिं करे आबादगारनि खे करोड़ रुपए नुक़सान थी रहियो आहे। उन्हनि इहो मुतालबो कयो आहे त मीरपुर माथिल हिमायत घोटकी जिले अंदर जेके बि यूरिया जा डीलर्स आहिनि उन्हनि खिलाफ जेका फौरन कार्रवाई करे उन्हनि खिलाफ केस दाख़िल कयो वञे। उन्हनि सिंध जे वॾे वज़ीर खां इहो मुतालबो कयो आहे। ख़ासि तौर ते उन्हनि इहो बि चयो जेके सिंध जे वॾे वज़ीर ते हिदायतुनि ते आबादगार मर्कज़ सेंटर खोलिया विया उहे बि जेके गैरफाल पढ़ियल नी उते बि को वेठल न आहे। आबादगार इंतहाई सरापा एहतिजाज नी इंतहाई परेशानी जिले घोटकी अंदर यूरिया इंतहाई अणलप थी हुई है। छाकाणि घोटकी जिले अंदर खाद जूं 2 फैक्ट्री होण बावजूद एग्रो FFC भाण जूं फैक्ट्री होण बावजूद हितां जा आबादगार जेके यूरिया जी ॻोरी जे लाइ परेशानी हुननि एग्रीकल्चर खाते जे वज़ीर तौर जो सिंध जे वॾे वज़ीर खां मुतालबो कयो आहे। उन्हनि इहो बि मुतालबो कयो असिस्टेंट कमिश्नर तौर जो DC सां त जिले अंदर जेके हथरादू खोट पैदा कयो उन खिलाफ कार्रवाई कई वञे। पर इहो बि चयो आहे त जेके 5 तालुकनि अंदर जेके एसीज आहिनि या एग्रीकल्चर खाते जा ऑफिसर तोड़े जो जेके वापारी आहिनि उन्हनि जी गॾियल गठजोड़ आहे। हथरादू तौर ते जेका यूरिया जी ब्लैक मार्केटिंग कई आहे। हिन वक़्तु जेके आबादगार आहिनि उहे सरापा एहतिजाज नी अब्दुल अजीज कोराई, अकरम मीतलो समेत सवें आबादगार एहतिजाजी मुज़ाहिरो करे AC ऑफिस खां धरणो वेठल आहिनि। जी ठीकु आहे लतीफ़, तव्हांजी महिरबानी अपडेट करण लाइ।